जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर साग हरे चेच भाजी। अउ चेच भाजी कइसे बनथे, वो आप मन ला हमन बताबो, त आप मन वीडियो में बने रहव। अउ मैं हरव रेखा यादव, अउ आप मन ला साग सब्जी बनाए के जो है छत्तीसगढ़िया तौर तरीका बतात हव। त सबसे पहली का करना है, सब्जी दो प्रकार के होथे संगवारी हो, चेच भाजी ह, एक ठो करिया चेच होथे अउ एक ठो पर्री चेच होथे। त करिया चेच ला हमन बनात हन, अउ गर्मी के दिन में करिया के चेच, प्याज अउ मिर्ची में बघारे वाला अउ ऊपर से मही वाला बासी, त फिर जान ले कहा संगवारी हो, अस मिठाथे, अस मिठाथे। कभू ट्राई करके नहीं देखे हो त एक बार ट्राई करके देखो, मजा आ जाथे गर्मी के दिन में। त प्याज ला हमन ह धोबो अउ धो के जो है, हाँ, सेहत के ख्याल रखना है संगवारी हो, आप मन ला कि सेहत से खिलवाड़ नहीं करना है, अच्छे से धो निमार के ही बनाना है। काबर कि आजकल जो है सब्जी मन में जल्दी से कीटनाशक के छिड़काव कर रहिथे और थोड़ा से पैसा के लिए आदमी मन थोड़ा से सेल्फिश हो जाथे, जल्दी से मार्केट में ला देथे। तो साग सब्जी ला अच्छा से धो निमार के ही बनाना है। तो भाजी ला भी अच्छे से हमन धोबो, अउ अच्छे से निमेरे के बाद जो है हमन देखेंगे कोई काड़ी कचरा तो नहीं, ओकर बाद जो है हमन ह धोथन। त अपन देख सकथो कि धोए बर मैं ह जो है जाली ले चुके हूँ और पानी ला डालत हूँ भाजी में। त भाजी ला भी जैसे अपन प्याज ला धो हा, वैसे ही भाजी ला भी धोना है अच्छा से, और धोए के बाद ही जो है आगे के प्रोसेस ला करना है। तो संगवारी हो, आप मन ना लाइक, शेयर और कमेंट करे बर थोड़ा भूल जाथो, तो मैं याद दिला देता हूँ। वीडियो में थोड़ा सा आप मन ला लाइक, शेयर, कमेंट करना पड़ी, आप मन के सगा मन ला भी पता लगही, तो थोड़ा से शेयर कर दे करो, तभी आगे वीडियो बनाए बर मोला थोड़ा प्रोत्साहन मिलथे। तो संगवारी हो, सबसे पहले जो है हमन ह कढ़ाई लेबो आगी में। आजकल गैस बहुत महंगा हो गया संगवारी हो, चूल्हा में बनात हन, तो चूल्हा के स्वाद जो है गैस ह पार नहीं पाए। चूल्हा के स्वाद ह जो है बहुत अब्बड़ मिठाथे। तो सबसे पहले जो है कढ़ाई में चेच भाजी ला सूखा ऐसे ही मतलब निकाल लेना है भूंज के। और भूंजे के बाद जो है आगे के प्रोसेस ला करना है। टमाटर तीन ठो ले ले हन संगवारी हो, और टमाटर ला भी छोटे छोटे टुकड़ा में काट लेना है, धो के ही काटना है ना। ओकर बाद जो है भाजी के थोड़ा से हल्का से उबली भाजी, ओकर बाद साइड में कर दे और नमक ला जल्दी से टमाटर गलही करके डाल दे। डाले के बाद जो है आगे के जो है काम ला करना है, अच्छा से थोड़ा से चम्मच चला देना है। चलाए के बाद आप मन ह देखत हो कि मैं थोड़ा सा अच्छा से ये कद्दूकस टाइप करत हूँ टमाटर ला। तो ओकर बाद जो है का करना है, थोड़ा से आगी ला टिमिक टिमिक चलाना है, एकदम जोर से जलाओ फिर भाजी ह जर जाही, तो जरोना नहीं है, भाजी के स्वाद लेना है। ओकर बाद जो है फोरन बर हम तैयार करबो लहसुन, मिर्चा और प्याज। प्याज ला हम पहले से काट कुट के धो धुआ के रख चुके हैं। लहसुन मिर्चा ला थोड़ा से वो कर लेंगे, थोड़ा से भाजी ला हल्का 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 हाथ से जो है ऐसे झर्राए से झर्रात रहिबो, ताकि वो एक में सेट मत होए, वो एक में सेट मत होए। और जो है भाजी जो है हमार एकदम एक ठो एकदम रहे रहा है। और मैं भी बिगनर हूँ संगवारी हो, लेकिन बिगनर मन बर ही मतलब सिखात हूँ, जो शुरुआती में जो प्रोसेस होथे ना, ओकर ही मतलब बतात हूँ। तो ओकर बाद का करना है आप मन ला, एक ठो जो है ये थाली में ओला रिता दव और रिताए के बाद जो है तेल ला डाल दव कराही में। और कराही में तेल ला डाले के बाद जो है एक कनक तेल डालना है, ज्यादा ऑयली चीज नहीं खाना है, सेहत से थोड़ा सा सेहतमंद खाना खाना है। ओकर बाद जो है ओमा थोड़ा से फोरन डाल दो, अच्छा से आगी जैसे तेल आइस ना, ओकर बाद ही फोरन डालना है। डाले के बाद जो है मिर्चा जैसे एकदम ललियाइस नहीं, तहन भर्रस ले डाल देना है प्याज ला। प्याज ला जैसे ही भर्रस ले डालिस ना, ओकर बाद ही ना आगे के जो काम, जैसे कि हल्का से प्याज भी थोड़ा सा ललिया डालिस, ओकर बाद जो भाजी ला साइड में रखे हैं, ओकर जो है, जैसे कि हमर भाजी जो पहले से जो ला हल्का से भूंज के रखे रहे ना, वो भाजी ला टमाटर डाल के और नमक डाल के वो भाजी ला मा मिक्स कर देना। मिक्स करके बाद जो है अच्छा से एकदम मस्त झर्राते हुए मतलब पूरा अच्छा से वो कर देना। ओकर बाद जो है कुछ टाइम बाद जो है हमर भाजी पक गई संगवारी हो। त कैसे लगिस वीडियो एक बार मोला